اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ شروع کرتا ہوں اللہ تعالیٰ کے نام سے جو بڑا مہربان نہایت رحم والا ہے۔ اذا جاءك المنافقون قالوا نشهد إنك لرسول الله والله يعلم إنك لرسوله والله يشهد إن المنافقين لكاذبون۔ تیرے پاس جب منافق آتے ہیں تو کہتے ہیں کہ ہم اس بات کے گواہ ہیں کہ بے شک آپ اللہ کے رسول ہیں، اور اللہ جانتا ہے کہ یقیناً آپ اس کے رسول ہیں، اور اللہ گواہی دیتا ہے کہ یہ منافق قطعاً جھوٹے ہیں۔ اتخذوا ایمانہم جناتاً کفصدوا عن سبیل اللہ انہم ساء ما کانوا یعملون۔ انہوں نے اپنی قسموں کو ڈال بنا رکھا ہے، بس اللہ کی راہ سے رک گئے، بے شک برے ہیں وہ کام جو کر رہے ہیں۔ ذالک بأنہم آمنوا ثم کفروا فطبع علی قلوبہم فہم لا یفقہون۔ یہ اس سبب سے ہے کہ ایمان لا کر پھر کافر ہو گئی، بس ان کے دلوں پر مہر کر دی گئی، اب یہ نہیں سمجھتے ہیں۔ وَإِذَا رَأَيْتُمْ تُعْجِبُكَ أَجْسَامُهُمْ وَإِنْ يَقُولُوا تَسْمَعْ لِقَوْلِهِمْ كَأَنَّهُمْ خُشُبٌ مُّسَنَّدَةٌ يَحْسَبُونَ كُلَّ صَيْحَةٍ عَلَيْهِمْ هُمُ العدو فاحذرهم قاتلهم الله أنى يؤفكون۔ جب آپ انہیں دیکھ لیں تو ان کے جسم آپ کو خوشنما معلوم ہوں، یہ جب باتیں کرنے لگے تو آپ ان کی باتوں پر اپنا کان لگائیں، گویا کہ یہ لکڑیاں ہیں دیوار کے سہارے سے لگائی ہوئیں، ہر سخت آواز کو اپنے خلاف سمجھتے ہیں، یہی حقیقت دشمن ہیں، ان سے بچو، اللہ انہیں غارت کرے کہاں سے پھر جاتے ہیں۔ وَإِذَا قِيلَ لَهُمْ تَعَالَوْا يَسْتَغْفِرْ لَكُمْ رَسُولُ اللَّهِ لَوَوْا رُءُوسَهُمْ وَرَأَيْتَهُمْ يَصُدُّونَ وَهُمْ مُسْتَكْبِرُونَ۔ اور جب ان سے کہا جاتا ہے کہ آؤ تمہارے لیے اللہ کے رسول استغفار کریں تو اپنے سر مٹکاتے ہیں اور اپنے دیکھیں گے کہ وہ تکبر کرتے ہوئے رک جاتے ہیں۔
सवाउन अलैहिम अस्तगफिरता लहुम अम लम तस्तगफिर लहुम लन यगफिरल्लाहु लहुम इन्नल्लाह ला यहदिल कौमुल फासिकीन। इनके हक में आपका इस्तगफार करना और ना करना दोनों बराबर हैं। अल्लाह ताला इन्हें हरगिज़ ना बख्शेगा। बेशक अल्लाह ताला ऐसे नाफरमान लोगों को हिदायत नहीं देता। वल्लज़ीना यक़ूलूना ला तुनफ़िकू अला मन इंद रसूलिल्लाहि हत्ता यनफ़ज़ू वलिल्लाहि ख़ज़ाइनुस समावात वल्लज़ी वलकिन्नल मुनाफ़िक़ीना ला यफ़क़हून। यही वो हैं जो कहते हैं कि जो लोग रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास हैं इन पर कुछ खर्च ना करो यहाँ तक कि वो इधर उधर हो जाएं, और आसमानों ज़मीन के कुल ख़जाने अल्लाह ताला की मलकियत है। लेकिन ये मुनाफ़िक बेसमझ हैं। यक़ूलूना लइन रजाना इलल मदीनति लयुख़रिजन्नल आज़्ज़ु मिनहल अज़ल्ला वलिल्लाहिल इज़्ज़तु वरसूलिही वलिलमुमिनीना वलकिन्नल मुनाफ़िक़ीना ला यअलमून। ये कहते हैं कि अगर हम लौट कर मदीने जाएं तो इज़्ज़त वाला वहाँ से ज़िल्लत वाले को निकाल देगा। सुनो, इज़्ज़त तो सिर्फ़ अल्लाह ताला के लिए है, अल्लाह ताला के लिए और इसके रसूल के लिए, ईमानदारों के लिए। लेकिन ये मुनाफ़िक जानते नहीं। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुल्हिकुम अमवालुकुम वला औलादुकुम अन ज़िक्रिल्लाहि वमन यफ़अल ज़ालिका फ़उलाइका हुमुल ख़ासिरून। ऐ मुसलमानों, तुम्हारे माल और तुम्हारी औलाद तुम्हें अल्लाह के ज़िक्र से गाफिल ना कर दे, और जो ऐसा करे वो बड़े ही ज़ियाकार लोग हैं। वअन्फ़िक़ू मिम्मा रज़क़नाकुम मिन क़ब्लि अन यातिया अहदकुमुल मौत वयक़ूला रब्बि लौला अख़रतनी इला अजलिन क़रीबिन फ़अस्सद्दक़ वअकुन मिनस सालिहीन। और जो कुछ हमने तुम्हें दे रखा है इसमें से हमारी राह में इससे पहले खर्च करो कि तुम में से किसी को मौत आ जाए तो कहने लगे, ऐ मेरे परवरदिगार, मुझे तो थोड़ी देर की मोहलत क्यों नहीं देता कि मैं सदका करूं और नेक लोगों में से हो जाऊं। वलन युअख्खिरल्लाहु नफ्सन इज़ा जाअ अजलुहा।